जगन्नाथ सार, रविंदर सार, राजू नायकेने, सेने, आ नामे नामेने नम्र विनंती करतो, जय सेवालाल। कसेन कतो अब आपणो कराटा राजू नायक वाते कीदो, वरांग सार भी वाते कीदे छे। आता राजकीय नायकुल कुणी छेंदी, छे रिटायर्ड वेताणी बेटे जको छे। मार भाई भेनोने, मार भियाउने, माती मोट मार काका दादाउन से राम राम कोतो हुओ। आजेने कसेन कतो ऑल इंडिया सेवा संघ अध्यक्ष राजू नायक, आज ऑल इंडिया ये संघ पर चालरो जेने घण टाइम वेगी आज चालरे छे। पण आज एक मार केतो हुओ सेवा भाया को, आ चरित्राने लकेर तो घणो मोटो छे, न तो ई जात, ई काई छे कन कतो हीरा छे। ये हीराने कचरेमा फेक मेले आपण बंजारा। ये हीराने कचरेमा, चेतामा, किचडेमा पडो वरो छे। हीरान कनाई पाडताणी धोयो तो हीरा हीराज बणे छे। अन वो काई लोह बणेवाळो कोनी चावछ। येन काई छे कोनी, बापेन बेट बेटा छे, कतो बेट बेटाने बाप केणो चावछ, बेटा तू काई कार्य करेरो चावछ, तू काई चालेरो चावछ, काई बोलेरो चावछ, तू काई समाजेरे, तारे समाजेरे काई देणो चावछ। ई तो आपणेने जरूर ई केणो चावछ। अब के थोड़ी भाषा बुरी चीज वेगी। भाषा आपणेच करारे छा। नानक्या छोरा ठाल नेमोरी छे, वो छोराने शिकायरो बापे कने छे और माये कने छे। तो बाप के लागो तार मम्मी कन जान आजो बेटा कर, अन याडी के लाग तार डाडी कन जान आजो कर के लाग। भाषान कुण बदलायो? स्वतः याडी बाप या भाषान बदलाताणी नष्ट कररे छो। म कोनी कर कोनी केरो। आज हम छा, आज संत वेताणी, आज चपलू घालानी, आज बाटी खावानी कती, कती पाणी पियानी, अतो संन्यासम ले लेताणी, या सेवा भाया सासो सपनेने, ये अधूरो वे जाय, या सपनेने सासो कररो केताणी जको, या जाति वासु, या हमारे जानेने सारी अंगारेमा जळा ले चले हिंडरे छा। कोनी कन कोनी। आजेने विलासराव, वसंतराव, याज विधंगा चाले कच। काई करत, अब केरे छे, आपण तम लढाई मारो, कत मारे जाग मारो, तम बातू पडो, कत पडे जा, तारे समाजे वासु बातू पडो, तार स्वतः तारे जाति वासु मरो, जान दो, तारे घरे वासु मत दो, तारे जाते वासु दो। वो विधंगा काम करो। जरा ऊ रेन केतो तो कचा, और भेने घर को वळा मेले जरा। भेन रेन की, अब लेका लेका गो, भेने घर, भेन रेन के लागी, मारो वकील वीरा के लागो, तू घणदाड़े माया कर रोई। जरा वर भेजेमा पड़गो, म सदवा कोनी, म वकील कीदो कोनी, अन मार भेन के लागो मन आचज भली। वकील वीरणा के दिने, म वकील वूं जेताणी मार भेने घर फरो होटो आवनी के दिनो। वकील वेगो, तो वरो भेजो कवड़ा काम कीदो देखो भा। वकील वेगो जना वर भेने घर होटो खायन गो। जना रेन को या जाति के लागो जागेर जत मुक्कल मुक्कल वेरी छ मार समाज। या मुक्कल मुक्कल करन एक जाग कना करू केताणी वर पट्टुआन पड़ो। जना तांड तांड जाताणी जकोन वो लोकुन सदरायो, वो लोकुन समाधान को, वो खारे जेन भी छोड़ायो, पीरे जेन भी छोड़ायो, एक पाले पर आओ, उंदाड़ा तमार राज तमारे हाते मा आवच केताणी के, अन वो हंदोर भेजेन धोयो, जना जकोन, वो जी करताणी गोरिन एक करताणी जको, वो वेला कीदो केताणी, एक वेताणी, अन गल्ली ती दिल्ली ताणी, अन 11 वरस मुख्यमंत्री कीदो जको वसंतराव नायक, आज सेवा भाया बरोबर फोटो मिलते पूजा करे छे। पण तमार समाज छे, तम सदु छे, हमें तो सदु छे ही। सदु छे तो ये समाज वासु मररे छा, पण तम सदा मेले छो। दुनियान काई देरे छो? तम घरे गुरीची लढाई मत मारो, घरे गुरीची तमार जान मत दो, तम समाजे वासु दो, तमेर कनाई भी तमार फोटवा मेल पूजा करे वासु काम करो। जे खाली मत घण जगा पर केरो, 4 पर 40 संघालय लगी। या संघालय काई कुकेताड़ी केतो, आज ने काल ने केतो म 12 तारीखे गव्हर्नमेंट केर गुरीची, वसंतराव गुरीची हाली। गोर कुण छ जको दिटे, वो गोर काई छ जको दिटे, वो सेवा भाया, वो काशी पर आताड़ी, अन 600 करोड़ रुपया देन डगर को तारो सेवा भाया। 600 करोड़। अरे 100 करोड़ लावनी तम। ये बंजारा, या मास सेवा भाया कमागो जेर खाताड़ी, 9 मण जेर खाताड़ी, 5000, 450 एकर जमीन लकागोच कसे, हानु केता सामळे तो बुकु छ कते। पात्र तक गुडी छ काई? गोर काई कररे छो? केन काई कररे छो? कोणी कतो, ए, लबडावडी जे सडरा कर कचे। काई कराचा? जेर खाली म तमार सोबते मारू छु, म जान मागतो जान दू छु। तम सता मेले जको युनिव्हर्सिटी वाळे, तम गोरेर बुद्धे छो, तो तमारे बाले बाले ताकत आए दो। तम कत जाओ तो तमार सोबते मायन रडी तवेरो छु, जान देन भी रडी बेसू छु। जेर खाली तम असे संघाल कोनी। संघाल एक करो, एक पाले हेट रो, अन सेवा भाया को साथ रियो, छाती करी जर साथी रियो। तम कना मेळ मत रे नायो, गल्ली ती दिल्ली ताणी मारो झंडा झुले लागो, ओर सपनो कना पूरो वचे। तम कना एक वेवाळ छो, उंदाड़े तमेर भगवान साथ रेवाळो छे। वो केरी डरे तो मरे। क्या केणो चाहो छे? अजे काई छे, मार बापू रे, मार कोई वणी बिगड़ी केरो तो तम मन माफ कररो चाहो छे। अजे तम एला कर मेले, तमेर सतु छकत, तम नान छतुरा तेलवी, ई समाज कती झाड़ जंगल भाटा मा पड़ो वेरो छे। आज रविंद्र नायक वेगो, आज ने आपणो जगन्नाथ सार वेगो, आज तम छ रिटायर छो जो असे, ये जाति वासु, आज ने तम ये काई करे, आपण ये लाये छो। रिजर्वेशन वेला किदे जना रिजर्वेशन। जेर खाली तम किदे को वेला, ये गोरमेंट सेन भी चारना चारना मळरो छ, आज तमार धर्मे वडी ती केताड़ी म केरो छु। आज रे वर वडी ती आज छ। आज काई छ, मोट दुःख छ मने। कसे रे, सेवा भाया ये हैदराबाद पर करको केताड़ी शेत केरे छा। ये हैदराबाद ऊपर से भगवान ये 9 मण जेर जिरागो केरे छा। आज ने जकोर वो काई छ, वो काँग्रेसरो लीडर कोनी? काले असेंब्ली मा वात किदा सेवा भाया गुरीची। जग्गा रेड्डी। जग्गा रेड्डी। कांपारा लट्टामा सेवा भायारो लोई छ, अन तमार गोरूर मा, तम एमपी छो, एमएलए छो, तम मिनिस्टर छो, तम सेने छो, कसे पूछे कोनी। एक कांपारा रे थोडी सेवा भायार गुरीची पूछरो छ। अन गोर तमार रिजर्वेशन वडी ती, ये गोरूर वडी ती तो तम सीटे पर बैठे वेरे छो। और का पूछरे कोनी? कत्ती आवे, तमार कन आवे, याज वातेन पूछो, या से भाताणी कोई पूछे वे, तो आजेन कालेन गोजगो 15 तारीखे, गवर्नमेंट ऑटोमेटिक, 15 तारीखे गौ सेवा भायार जयंतीन छुट्टी देवाळो वेतो। पण या पूछे कोनी, या पूछो तो आजेन कत्ती काढन बघा हमार सीट गांडे हंती करे खेत को कर कचे। वर कने समझ लेतो, तम चमको मत, ये कती डरे तो तम कनाई भी मरे। ये तम कना छाती करन रोचो, जना साथी रुचु कोच सेवा भाया। लकडीर बाप करू कोच, लकडीर तरवाले करू कोच, अन सेवा भाया तमार सोबत रच। तमार ऊपर सेवा भाया मेरे मार कृपा 101 रच केताणी म केरो छु। तमेर कसेन कन कतो, मा ये बेटे वेरे को, तम रो, हमेर संदेश दो, हमेर ये अनमार्ग में ती छ, जेने सन्मार्ग में माले जाओ। तम ये पट्टू पर, एक जागा पर बेसो, एक पाले हेट रो, उंदाड़े सेवा भाया राज तमार हाथे आओ छ, चाटू तमार हाथे में आओ छ, तम केने काई घालनो को जना मालूम छ। एक छ, एक पछ एक छ। ये नायक लोग, ये लीडर लोग तयार वेगे छ। एक सरपंचीन केला को, एक 4 लाख को, 5 लाख दूचो, मीटिंग वेरी छ, तमार बाईन बला लाओ भा। देखो, समाज, सोन्या सरीको, तार समाज, तार गोंडी या घरे माती निकळा छे, घर बार कोनी दीटी, रोडे पर कोनी की, जेने के पेना नाचेवाळीन काई केते ते रा? को? नाचेवाळीन काई का? 100 रुपया हात मेल देताणी, अन तमारी सोने सरीको तार समाज असो, सोने सरीको समाज, हीरा सरीको समाज। रोडे पर लाताणी कच नी तमार टाळरी, तमज कच नी बणारे छो। सेवा भाया कच बणिये काई? मेरे मा सोने सोटा लेताणी बेटा तमार तो तेसे खांचे काढती आवच। यान कना सोचेवाळ छो, यान कना जागेवाळ छो। जेर घाले, म कसेन कतो, घण वेळा छेनी, म 4-5 घंटा दुतोय, ये सेर भेजा से धोरा जाचय। पण कसेन कतो, म 1 घंटा घंटा जो मन ये छ, जेर घाली, म तमेन माफ करनो, म काई वडी बिगड़्यू, अजन अब बापू को, अच्छा तू कोण भी काई केतो, मन करनो। दोष गणरच। केनी भी आपणे परती कराना, वो लढाई माररे भाग केताणी दुसरे सद्दु बद्दु। तम सदव मेले, तम आचो ज्ञानी, तम उणाक चालो, सोबते मा सेद आवच, तमेन सेवा भायार, मेरे मार आशीर्वाद तमार नीडा, नीडा तक तमार लारोच। तम आचे सेन भेळ मळे बतरेती, जातो दसी दस भाटा बगाय ते गटलावच। पण एकलो एक भाटा बगाय मा गटलावेनी, आज तम सदव मेले जे, तम मोट छो जेर साथ, म तमेर कर, आज इथे कर्नाटका मा आज रे, 3000 आदमीन माळा घालाय छू। सेवागडेन काल जाता राजार कडाय छू। कसेन केतो, म तांड तांड फररो छू, रुपयार जरूरत छेनी। मार नाम नी ना मात काई करे ना आवळो वेतो। रामराव बापू कुंवारो रेगो, भूको रेगो, 90 वरस पाणी पीन चलो गो, काई लेगो, जागेरी इज्जत छोड गो, पण मार बोर सुते वेरी जाने जगा जाऊं कन आयो रे। आज जगा देन गोचर। अबे थोडा सुते वेरे छो, वन हम जगायेन रेडी छा। तम मरो हम जगा देन जावाचा, अन सेवा भाया सपनो सारी पूरा वेणो, तो गल्ली ताणी, दिल्ली ताणी, गल्ली ती दिल्ली ताणी राज वचा, उंदार छरी तलवार तमारे हाते आवचा, अन सेवा भायार मेरा मार झंडा एर्रा कोटा पर झुलेवाळो छे, ई सेवा भायार सपनो सासो वेवाळो छे। भाई, म काई वडी बिगड़ी कोवियो, तमार समाजेर माई, काई भी मन माफ करनो केताणी। जय सेवालाल, जय सेवा।